छोरे के वेश्या की प्रीत जगत में, या के सुपने की माया। मेरा चोरी का धन, ओस का पाणी, या के बादल की छाया। छोरे के वेश्या की प्रीत जगत में, या के सुपने की माया। के वेश्या की प्रीत जगत में, या के सुपने की माया। सज्जनों, इस भूमंडल पे तारों की संख्या करोड़ों में है, लेकिन करोड़ तारे भी दुनिया को रोशन नहीं कर पाते। दूसरी तरफ सूरज सिर्फ एक होता है, लेकिन जब भी आता है, सारी दुनिया का अंधेरा दूर कर देता है। कहने का मतलब, करने आला एक का भतेरा हो, भीड़ की जरूरत नहीं होया करती। और पहली बात में भला कवि ने के बता दिया? हे रे के तारां की उजियारी रे, के तारां की उजियारी। के बांझ बीर का सुख हो सै, कल का मरता आज मरो, पर दुश्मन का के दुख हो सै। बुरी पुलिस की गैल्यां यारी, इसमें कुण सी लुक हो सै। चोर जार तै सत्संग कर ले, तै इज्जत के माँ टुक हो सै। चोर जार तै सत्संग कर ले। हे रे ज्ञान बिना मूरख हो सै रे, ज्ञान बिना मूरख हो सै। जो रे खो दे कर कराया, और के वेश्या की प्रीत जगत में, या के सुपने की माया। बता के वेश्या की प्रीत जगत में, या के सुपने की माया। पहले घर में कोई भी कारण होता तो सज्जनों, सबसे पहले भाण बेटी ने बुलाया करते, लेकिन आज भाण बेटी का कोई मतलब नहीं रहा, कोई बुलाना ही नहीं चाहता। जिसके घर में साली आ जा, मानो सब किमे आ गया। अरे न्यू ए एक नई रिश्तेदारी और चालू कर दी। के? साडू। घर में और कोई हो या ना हो, लेकिन साडू जरूर होणा चाहिए। घर के फैसले तो साडू ही करेगा। लेकिन सज्जनों, कवि ने बताया कि साडू की गेल्या कोई रिश्तेदारी नहीं होया करती। साडू तो कति दुश्मन जिसा होया करे। और दूसरी बात में कवि ने के बता दिया? हे रै के साली का, हाँ! के साली का याराना रे, के साली का याराना। और साडू रिश्तेदार किसा, के रंडवे का घरवासा, और दुश्मन पे एतबार किसा, जो ऊंच नीच नै कोन्या जाणे, वो ठाडा साहूकार किसा। एक करबीर की गेल्यां आया, वो दादा का हकदार किसा। करबीर की गेल्यां आया, वो दादा का हकदार किसा। और विधवा नै सिंगार किसा रे, विधवा नै सिंगार किसा, न्यू रणनीति नै फरमाया, और के वेश्या की प्रीत जगत में, या के सुपने की माया। पता के वेश्या की प्रीत जगत में, के सुपने की माया। हे रै लोभ के बस में मिर्गा चलता, लोभ के बस में मिर्गा चलता, ना रहता ध्यान शिकारी में। लोभ के बस में उड़े पतंगा, कूद पड़े लो प्यारी में। रसगंध और गंध बिन भोंरा मरते इस बीमारी में। शेर वगैरे जंगली हाथी फंस जाते लाचारी में। शेर वगैरे जंगली हाथी फंस जाते लाचारी में। आज मैं होगी दुनिया सारी में, मैं होगी दुनिया सारी में, यो करणी का फल पाया। और के वेश्या की प्रीत जगत चार आदमी लुगोइया टाइप के होया करें। हर गांव में मिलेंगे। जिसने भगवान ने बना तो दिए मर्द, लेकिन लक्षण लुगाइयां के। वो थोड़ी देर पहले यहाँ पे भी आया था एक। कि सजनो, या तो इस किसे इंसान का ब्याह नहीं होता, और अगर बाय चांस हो भी गया तो सुबह उठेगा और घरआली जब रोटी बनाने बैठेगी तो गोड्डा पकड़ के चूल्हा के बैठ जाएगा। सांझ के फिर रोटी बनाने बैठेगी तो घरआली का गोड्डा पकड़ के चूल्हा के बैठ जाएगा। कि सजनो, जिस इंसान ने अपनी जिंदगी में लुगाई, चूल्हा और गोड्डा के सिवा चौथी चीज ना देखी, उस इंसान को क्या पता कि पंचायत क्या होती है। उस इंसान को क्या पता कि पंचायत क्या होती है और सभा के अंदर फैसला किस आधार पे लिया जाता है। और आखिरी बात में कवि ने क्या बता दिया? हे रै कह जगदीश अमृत फल नै, कह जगदीश अमृत फल नै, यो मांस खवैया के जाणै। एक बढ़िया घोड़े, बढ़िया घोड़े की कीमत नै यो गधी चरैया के जाणै। पंचायत और पंचों को चूल्हे का भटैया के जाणै। पति परमेश्वर की सेवा बेशर्म लुगैया के जाणै। पति परमेश्वर की सेवा बेशर्म लुगैया के जाणै। बेसुरा गवैया,